आकाशवाणी जम्मू ऐ। स'ञां खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में सोनाली दत्ता। मुल्खै लेई सर्वोच्च बलिदान देने आह्ले शहीदें दे सम्मान च अज्जै थमां मुल्खै भरै च 21 दिनें दा मेरी माटी मेरा देश अभियान रम्भेआ जा'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत छोड़ो आंदोलन दी ब'रेगंढ दे मौके पर सुतैंत्रता सेनानियें गी श्रद्धांजलि देने च अज्ज राष्ट्र दी अगुवाई कीती। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें तिरंगा यात्रा आह्ले कार्यक्रमें दी त्यारियें दा जायजा लैने गितै इक उच्ची सतह दी बैठक दी प्रधानता कीती। जम्मू जोन पुलसै दे अतिरिक्त महानिर्देशक एडीजीपी मुकेश सिंह होरें औंदी 15 अगस्त दे मद्देनजर सुरक्षा सरबंधी त्यारियें दा जायजा लैता। उ'नें सुरक्षा एजेंसियें गी आखेआ जे ओह् आतंकवाद दे खतरे दे खात्मे लेई कम्म करन। ते हून खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। मुल्खै लेई सर्वोच्च बलिदान देने आह्ले शहीदें दे सम्मान च अज्जै थमां मुल्ख भरै च मेरी माटी मेरा देश अभियान रम्भेआ जा'रदा ऐ, जेह्ड़ा इस म्हीने दी 30 तरीक तोड़ी चलग। एह्दे तैह्त राश्ट्री, राज्यें, ग्राएं ते ब्लाक स्तरें पर कार्यक्रमें दा आयोजन कीता जाग। इनें कार्यक्रमें च सुतैंत्रता सेनानियें ते सुरक्षा बलें गी समर्पित यादगारी पट्टिकां स्थापित कीते जाने, पंज प्रणें आह्ली सगंध चुक्कने ते वसुधा वंदन जनेह् कार्यक्रम शामल होङन। प्रधानमंत्री होरें हाल च गै आकाशवाणी पर अपने मन की बात कार्यक्रम दरान इस अभियान दा ऐलान कीता हा। इस अभियान तैह्त अमृत कलश यात्राएं दा आयोजन बी कीता जाग, जिस दरान मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां 7500 कलशें च आह्न्नी गेदी मिट्टी गी दिल्ली च अमृत वाटिका दे निर्माण लेई इस्तेमाल कीता जाग। एह् अमृत वाटिका एक भारत श्रेष्ठ भारत दी वचनबद्धता गी दर्शाने आह्ली होग। एह् अभियान आजादी का अमृत महोत्सव दा समापन कार्यक्रम बी ऐ, जिसी 12 मार्च 2021 गी शुरू कीता गेआ हा। आजादी का अमृत महोत्सव च लोकें बधी-चढ़ियै हिस्सा लैता हा ते एह्दे तैह्त मुल्ख भरै च 2 लक्ख कोला मते कार्यक्रमें दा आयोजन कीता गेआ हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत छोड़ो आंदोलन च हिस्सा लैने आह्ले सुतैंत्रता सेनानियें गी श्रद्धांजलि अर्पित कीती ऐ। इक ट्वीट राहें श्री मोदी होरें बरतानिया हुकूमत थमां आजादी लेई भारत दी लड़ाई च महात्मा गांधी हुंदी अगुवाई हेठ इस अभियान दी म्हत्तवपूर्ण भूमिका पर लोऽ पाई। उनें इस मौके पर इक वीडियो संदेस दे राहें अपने विचार बी सांझे कीते। मोदी होरें आखेआ जे भारत छोड़ो आंदोलन दी ब'रेगंढ पर समूलचा मुल्ख इक सुर च राष्ट्र गी भ्रष्टाचार, वंशवाद दी राजनीति ते तुष्टीकरण थमां मुक्त करने दी आवाज बुलंद करा करदा ऐ। केंद्री विज्ञान ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे सरकार चार वैक्सीनें दी आजमाइश करा करदी ऐ। इंदे च एंथ्रैक्स ते स्वाइन फीवर दी वैक्सीन बी शामल ऐ। लोकसभा च सोआलें दे समें दरान परता दिंदे होई डाक्टर सिंह होरें दस्सेआ जे समूलची दुनिया गी इनें आजमाइशें थमां खरा मता लाह् हासल होग। केंद्री मंत्री होरें आखेआ जे दुनिया नै कोविड दे समें दरान भारत दी भूमिका गी दिक्खेआ ऐ। भारत नै केईं मुल्खें गी वैक्सीन उपलब्ध करोआए न। डाक्टर सिंह होरें इब्बी आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सेह्त दे खेतर च शोध पर बड़ा मता बल दित्ता हा। केंद्र सरकार अपने मुलाजमें दे रिटायर होने दी उमरी च बदलाव आस्तै कुसै प्रस्ताव पर गौर नेईं करा करदी ऐ। लोकसभा च लिखियै दित्ते गेदे इक परते च अमले, सार्वजनिक शकैतें ते पिंशनें सरबंधी केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे पिछले 3 ब'रें दरान 122 अफसरें गी नियम 56 तैह्त लाजमी रिटायरमेंट दित्ती गेई ऐ। नियम 56 तैह्त जायजा प्रक्रिया दा मकसद प्रशासनिक तंत्र गी तगड़ा ते चुस्त दरुस्त बनाना ऐ। भारत गी ब'रे 2030 तगर आलमी स्तर पर ड्रोन दा इक बड्डा गढ़ बनाने आस्तै देशै दे लगभग 90% ब्हाई खेतर गी 400 फुट दी उंचाई तगर डुआरी भरी सकने आह्ले ड्रोनें आस्तै खोह्ल्ली दित्ता गेआ ऐ। लोकसभा च लिखियै दित्ते गेदे इक परते च विज्ञान ते टेक्नोलाजी दे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें दस्सेआ जे मुल्ख भरै च ड्रोन चलाने दी सिखलाई देने आस्तै शैह्री हवाबाजी सरबंधी महानिदेशालय दी तरफा मानता हासल 63 रिमोट पायलट सिखलाई संस्थान मौजूद न। उनें आखेआ जे सरकारै मनुक्ख रैह्त ज्हाज प्रणाली यातायात प्रबंधन नीति दा प्रारूप बनाने दे कन्नो-कन्नी उत्पादन आधारित प्रोत्साहन योजना ते मिशन ड्रोन शक्ति जनेह् केईं सुधार लागू कीते न। विज्ञान ते टेक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे ब'रे 2017 थमां लेइयै 2022 बश्कार उपग्रहें दे प्रक्षेपण दे मामले च भारत दी कामयाबी दी दर तकरीबन 90% ऐ। लोकसभा च लिखियै दित्ते गेदे इक परते च अज्ज मंत्री होरें गलाया जे भारत नै पिछले 10 ब'रें दरान तकरीबन 52 प्रक्षेपण कीते न, जिंदे चा छड़े त्रै गै नाकाम होए न। उनें इब्बी आखेआ जे सरकारै भारती अंतरिक्ष नीति 2023 गी मंजूरी देई दित्ती दी ऐ, जेह्ड़ी इस खेतर च गैर सरकारी संगठनें दी शमूलियत बधाने दा कम्म करोग। डाक्टर सिंह होरें आखेआ जे अंतरिक्ष सरबंधी गतिविधियें दे बढ़ावे आस्तै सरकारै इक नोडल एजेंसी बी कायम कीती दी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै सोनाली दत्ता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें सिविल प्रशासन, पुलस ते सुरक्षा बलें दे आला अधिकारियें दी इक उच्ची सतह दी बैठक लाइयै तिरंगा जातरा आह्ले समारोह गितै त्यारियें दा जायजा लैता। इस मौके सिन्हा होरें आखेआ जे एह् साढ़े म्हान सुतैंतरता सेनानियें दे बलिदान गी चेता करने दा इक बड़ा खास मौका ऐ। उ'नें आखेआ जे सब्भनें उमरी दे लोकें गी लोड़चदा ऐ जे ओह् औंदी 13 अगस्त गी केआईसीसी थमां बोटैनिकल गार्डन तगर कड्ढी जाने आह्ली वाकाथान च हिस्सा लैन ते अपनी सुतैंतरता सेनानियें ते देशै लेई सर्वोच्च बलिदान देने आह्ले जवानें गी श्रद्धांजलि देन। एलजी होरें मेरी माटी मेरा देश ते हर घर तिरंगा अभियान दियें त्यारियें बारै बी चर्चा कीती। जम्मू जोन दे पुलसै दे अतिरिक्त महानिर्देशक एडीजीपी मुकेश सिंह होरें औंदी 15 अगस्त दे मद्देनजर सेना, बीएसएफ, सीएपीएफ, खुफिया एजेंसियें, पुलस सुरक्षा सीगा ते सिविल प्रशासन कन्नै पुलस ते सुरक्षा बंदोबस्तें बारै बैठक कीती। जम्मू जोन दे एडीजीपी मुकेश सिंह होरें हालिया आतंकवादी गतिविधियें बारै बोलदे होई हर इक एजेंसी गी गुजारिश कीती ऐ जे ओह् इस खतरे दी खात्मे लेई कम्म करन। उ'नें ड्रोन रोधी हीलें, बन्ने आह्ले इलाके पर जवानें दी तैनाती, पुलस ते सेना दे ठिकाने दी सुरक्षा समेत बक्ख-बक्ख जिलें च केई बचाऽ सरबंधी हीलें करने आस्तै आखेआ। उ'नें खतरे दी शैंका आह्ली थाह्रें पर ते जिलें दी सरहदें पर सांझे नाके लाने पर बी जोर पाया। उ'नें आखेआ जे 15 अगस्त दी त्यारियें दे कन्नो-कन्नी श्री अमरनाथ यात्रा जी दी बी रमानदारी आह्ले ढंगै सिर करवाने बी यकीनी बनाया जाना लोड़चदा ऐ। उ'नें मेरी माटी मेरा देश कार्यक्रमै दी अमल आवरी पर जोर पाया ते जिला हैडक्वार्टरें, सब डिवीजन स्तर ते पुलस थाने दे स्तर पर तिरंगा रैलियें दा आयोजन दा मशवरा दित्ता। उ'नें इ'नें रैलियें च स्कूलें ते कालेजें दे विद्यार्थियें सनें सिविल प्रशासन दी शमूलियत पर बी जोर पाया। बीएसएफ दे डायरेक्टर जनरल नितिन अग्रवाल होरें अज्ज जम्मू दे अखनूर सैक्टर च केई सारी सरहदी चौकियें दा दौरा लाया ते उत्थै तैनात बीएसएफ दे जवानें पर जोर पाया जे ओह् बन्ने पारें थमां पेश औने आह्ली चुनौतियें दा कामयाबी कन्नै मुकाबला करने लेई असरदार निगरानी बनाई रक्खन। बल दे इक प्रवक्ता मुजब, अग्रवाल होर जंदे सोमवारें त्र'ऊं दिनें दे दौरे पर जम्मू पुज्जे हे। कल उ'नें सांबा जिले च अंतर्राश्ट्री बन्ने दा दौरा लाया हा, जिस मौके उ'नेंगी पाकिस्तान दी तरफा ड्रोन ते तस्करी आह्ले गतिविधियें गी नाकाम बनाने लेई कीती गेदी कार्रवाइयें बारै जानकारी दित्ती गेई। अज्ज अखनूर दे दौरे दौरान सैक्टर ते बटालियन कमांडरें उ'नेंगी जमीनी सतह दी हालात बारै जानकारी दित्ती। एह्दे अलावा उ'नेंगी बीएसएफ बटालियनें पासेआ बन्ने दे प्रबंधन ते होरनें सिविक ऐक्शन कार्यक्रमें बारै बी अवगत करवाया गेआ। लोकसभा च बरोधी धड़े आसेआ आह्‌न्ने गेदे अविश्वास प्रस्ताव पर अज्ज दूए ध्याड़े फ्ही चर्चा शुरू होई। चर्चा च हिस्सा लैंदे होई कांग्रेस नेता राहुल गांधी होरें सरकार पर मणिपुर गी बंडने दा आरोप लाया। उ'नें सोआल कीता जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज तगर मणिपुर दा दौरा की नेईं कीता ऐ। उ'नें भारती जनता पार्टी पर देश हित दे खिलाफ कम्म करने दा बी आरोप लाया। गांधी होरें इस मौके मणिपुर च इक राहत शिविर दे अपने दौरे दा जिक्र करदे होई आखेआ जे राज्य च हिंसा दे दौरान महिलाएं कन्नै जुल्म होए। उ'नें एह् बी सोआल कीता जे सरकार सामान्य स्थिति ब्हाल करने लेई मणिपुर च फौज गी की नेईं तैनात करी करदी ऐ। इस दौरान सत्ता पक्ख ते बरोधी धड़े दे सदस्यें बश्कार त्रिक्खी बैह्स होई। चर्चा च दखल दिंदे होई महिला ते बाल विकास मंत्री स्मृति ईरानी होरें आखेआ जे मणिपुर भारत दा अणुत्रुट अंग ऐ, एह् कदें बी नेईं बंडोआ ऐ ते नां गै कदें बंडोग। उ'नें आखेआ जे जिसलै पिछले दिनें जम्मू कश्मीर च महिलाएं उप्पर जुल्म होए हे तां कांग्रेस उसलै चुप की रेही। उ'नें दफा 370 दा जिक्र करदे होई आखेआ जे इसी हटाइयै केंद्र शासित प्रदेश च महिलाएं लेई न्याय यकीनी बनाया जाए। उद्योग ते बपार मैह्कमे दे केंद्र मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ जे मुल्खै च स्टार्टअप्स दे विकास च कोई मंदी नेईं आई दी ऐ। लोकसभा च दित्ते गेदे इक परते च पीयूष गोयल होरें आखेआ जे स्टार्टअप्स इंडिया आह्ली पैह्लकदमी तैह्त केंद्र सरकार दे ठोस जतनें राहें इस ब'रे अप्रैल म्हीने तगर स्टार्टअप्स दी गिनतरी 98,000 दे पार पुज्जी गेदी ऐ, जेह्ड़ी 2016 च छड़ी 428 ही। उ'नें गलाया जे मान्यता हासल स्टार्टअप्स ने इस ब'रे अप्रैल म्हीने तगर 10,34,000 कोला मती नौकरियां कायम कीतियां न। उ'नें एह् बी आखेआ जे सरकारै मुल्खै च स्टार्टअप्स तंत्र दे बाद्धे विकास लेई लगातार केई जतन कीते न। सरकारै आखेआ ऐ जे मुल्खै च अजें तोड़ी 99% राशन कार्डें गी आधार कन्नै जोड़ेआ जाई चुके दा ऐ। उपभोक्ता मामले, खुराक ते सार्वजनिक बंड सरबंधी मैह्कमे दियें केंद्री राज्य मंत्री साध्वी निरंजन ज्योति होरें अज्ज लोकसभा च एह् जानकारी सांझी कीती। उ'नें गलाया जे सरकार राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें लेई राशन कार्डें गी आधार कन्नै जोड़ने दी समें सीमा गी इस ब'रै सितंबर म्हीने तगर बधाई दित्ता ऐ। उ'नें दस्सेआ जे सब्भै राज्यें ते केंद्र शासत प्रदेशें गी एह् आखेआ गेआ ऐ जे ओह् इस गल्लै गी यकीनी बनान जे कुसै बी योग्य लाभार्थी जां परोआर गी राशन कार्ड दी सूची चा बाह्‌र नेईं कड्ढेआ जा। उ'नें आखेआ जे आधार नेईं होने कदेही सूरतै च कुसै बी योग्य लाभार्थी गी ओह्दे हिस्से दे राशन लेई नांह् नेईं आखी जाई सकदी ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। मुल्खै लेई सर्वोच्च बलिदान देने आह्ले शहीदें दे सम्मान च अज्जै थमां मुल्ख भरै च 21 दिनें दा मेरी माटी मेरा देश अभियान रम्भेआ जा'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत छोड़ो आंदोलन दी ब'रेगंढ दे मौके पर सुतैंत्रता सेनानियें गी श्रद्धांजलि देने च अज्ज राष्ट्र दी अगुवाई कीती। ते लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें तिरंगा यात्रा आह्ले कार्यक्रमै दी त्यारियें दा जायजा लैने गितै इक उच्ची सतह दी बैठक लाई। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।